कहब लो तहां छोड़ देबे। चल घर छोड़, घर छोड़। एकर काज पैसो ना दिया, एकर फायदा उठा। पैसा दिया कभी दुबारा पर कुचल जाई जैसे मरचा कुचल ऐसे चल नाती के साथ नहीं बजा के फुअर गाना बजा के हमको चल देखी मत अल्लाह सतानी के ना अगर गिरा दी एकर की ना त समझिए जाए कुछ अगर देखा सो भगावल जी जाले। जवन सारा भाई का दो गला हमारी कोख में पैदा हो गल गाड़ी सार लोन पे ले भाई ककरियो का बिया एकदम जना थी लोन पर लेके सार चलावा गाड़ी देखी तो कितना लोन से ककरी से भरा था तो यार कुकड़ी बचले से हैं। अरे जीवन आफत ससुरा है ना, दिन भर गाना गावा था ढूंढिए मेरा खाना ढूंढिए में चुल फुकाना हैं। साला कहीं के एकदम पागलपन कैले है। कल रात धोई देखी मुतले ना नहीं केवन अरे रैया खाइबे रे ना साला कहीं का खाली में दूसरे का देख के पहिरा था दौड़ा था गाड़ी किनवाला है बाबूजी। ए बाबूजी भर देव लोन या सार भरा जाइए लोन वाला खींच के गाड़िया ले जालस तैया फोरी ले कपड़ा पर चलो भाई गाड़ी वाला दुगाला रोला दुगाला तो का छक्का छोड़ा देनी है बुझात रहा है तो कर बेटी पर और से गाना बजा बजा बेटी बहन ओकरो में कमी नहीं के, बजावे वाला नाती के बेटा में कमी बा। नाती लोग ऐसा बजावत रहल तो बजाई ना उतर के मार नाचो तरल मत ये गाना बजा खनी के देख के हां तोरा करे यही कर हां मैं ना कुछ कहता हम तो चुपचाप पटाई लेनी हमके गाना नीक लागत रहल ओइगो में नानियो में नाचत रहली हा। ई हम तो खुदे देखनिया कि शीशवा में मुहवा एकरो लोकतला वो ताकतला घटिया लेखाई हो दीवाना हम ना दीदी हमारे तो बात जीबे आई जे केने झूठ बोलतरी ते बड़ाई कैसे कर तरी कि हमरा बड़ा नीक लागत रहल हम गाना के बात करनी नु तू नतिया नीक लागत है एकदम भोजपुरी बिगाड़ के ध देले पड़ते हे दू चार गो नया नया सिंगर भाई बड़ा सा एकदम ढोणी चाटना बनावत रह सब गाना सुनत इलो कहत इलो कि हाँ नहीं तो एगो गाना खाए के औकात ना होई। कितना बड़ा लोग अभी तक बाजार में के लोन आ किस्त ले लेके गाड़ी निकलले पा लोग आ 150 के डेक लगा लेते रहे मौग निहन गाना बजावत रहे ऊ गाना बजाओ तो से हीरो गिरी देखाओ तो से दो गाला घर में खाए के ठेकान न 300 रुपया भर दिन में दहाड़ी ना मिलता घरे आके मेहरी के माई बाबू के हाथ से कुटाई हन दो गला हमरा ना बुझा को कनी के घरवा में बेटी बहन बिया कि ना कैसन गाना बजावे चल चल जल्दी लेट कइल बड़ तो छोला चाट खाई माई जल्दी झाड़ू लगा के घर सफाई कर नतिया के मिलत होई दहाड़ी दिन भर चलावत होई तो चल आजी हमारे कुल झाड़ू लगाओ गंदा घर फैल बटे बाप रे बाप यही सब कई में लग सारा वजन बजैला से गाना ब्लूटूथ में चाप के और हम ये मार के हमके का बोल रे बेटा तोर बढ़िया ले ले लका हाय का बोल अरे बाबूजी का बाबूजी कैले बा तोर बढ़िया ले ले लोन वाला अरे बड़ी गणिया मरले हवा सा चुतरा पर लोन वाला एक्सीडेंट कैले वाला आ पुलिस हवा मरला सो हां का भइला हमके चल लेके जात ना यार मरला से पर डोढ़िया पर गणिया पर पूरा एक हाथ के तक गहिर ले ले आवाज सार ढूंढी तू कैसे मारत का भइल बताओ कब पुलिस ले गईला कि लोन वाला ले गईला से का भइल खेत है बेच के लोन भर दे एगो लड़का बैठा वाला कहत कि भैया तारा गड़िया में डेक बा हम कहनी कहां हमरा गड़िया में डेक बा गड़िया में अच्छा गड़िया में ब्लूटूथ कहता कि पकड़ेला हम कहनी कहां घर से पकड़ेला कहता चालू कर तनी गाना सुनत मस्ती में चलल जाओ हां लौकत नहीं बड़ी सा
तीन ठोरी गोरे गोरे मोटे मोटे हाथ ना गट्टा मती हाथ लेके बैठल लिया सो हां बजा दलसिया बजा देवरा ढोड़िए के आशिक बा ढोड़िए के आशिक बा हम के नचा नचा घुमा घुमा मर लिया सो तबे से हम बीमार पड़ल बेली ई अपन गाड़ी ला हम किस्त पिस्त ना भरा हम गाड़ी ना अब ना गड़िया से गड़िया मरवई बा बाबूजी हमारा बॉस के नहीं गए गाड़ी चला के कल से गाना बजाओ अरे हम ना बजाइए हो बाबूजी के ना कल बजाइए ना उनके समझदारी है हम तो नदिया के पार बजावे निकल सा नदिया का पार बजाओ सार घरवा के नदी पिछवाड़ा सामने बजाओ चल रे बटोहिया केवल मार देला रे वे तीनों गोली मरली से खूबे का नतिया तो गला फुहर गाना बजाओ तेरे तोरे घर में बेटी बहन ने की सा तोर माई दादी आगे चका के ने की सा तोर बाप भाई ने का सा ढोनिया के आशिक बजाओ तेरे ढोनिया के आशिक बजाओ तेरे जौन गाना गोलो उकुल खूब भरीले से हमरे को मर लिया सा अब पैसा ना दे लिया सा चल गेलिया सा हां ताई अब काहे न जाके वो गाना गवैया सार कि ढूढ़िया के नीचे लो धियाना बा ढूढ़िया के नीचे लो धियाना कि ढूढ़ी के नीचे का अब तू अपन गाड़ी किस्त भरा गाड़ी हम ना चले तू भले दे दे बाप के बढ़िया आई पकड़ा हम ना बाबूजी बाप हमारा बस के नहीं खे खेती कर कर के तो लोन भराई हमारा बस के नहीं खे अब हमारा बुद्धे हाड़ काप गेल बा हर कब गल ना तो डेक निकाल के केवल फेंको। माई का लाल कहा थे कि गाना खराब होला रे केवन कलस बता सवारी रहली सवारी कम ठीक है थोड़ल बन कौन गांव कहिए कौन गांव कैसी कलस है तो काहे न जाके जवन गौले ओके मारो सेंसर बोर्ड भलाई हम कहने को गौले तो हमनी के बजाओ तो और ही मर लिया सा सेंसर बोर्ड भलाई ऊ सेंसर बोर्ड भलाई नोएडा में तू लाई गाड़ी भले फूफा के दे दिया हम ना चलाए गाड़ी बाबूजी हम ना चलिया ना हम ना चलाए चल, हम पहले सुन। ना हम ना चलाए गाड़ी पहले सुन कहले ना कि उ गाना सब गावेला तो सब गलते गावेला का हैं? सब गावला ढूढ़िया फूल का कटोरी ढूढ़िया एगो बजाला दूध के कटोरी कहला हैं? एगो को दूध के कटोरी कहला आये छे का एगो झोड़ी चटना कहला हाँ, तो। एगो तरह ढोड़ी पुआ लागेला एगो कहला ढोड़ी कुआ लागेला आ खेसारी खोदेला ढूढ़िया काठी से खोदना बा हाँ। आ ढूढ़िया पानी में अड़े लगी तो ओके काहे के उमारे जाता काहे के उमारे जाता हम ड्राइवर नहीं है सब के मार देला से ड्राइवर केवल कोई कलर मार दे रे ड्राइवर के साथ का इज्जत है ना देखनी केने घर में ढुकल बड़ी सा आई, हम देखनी कौन घर में ढुकल बड़ी सा हम फले में से कहब तो बता दे चल हम पूछी चल चलो चल पूछी कि कैसी गाला गाला था चल चल पूछी चल आओ। पढ़ल लिखल ना हमें दुनिया में ए बाबूजी चल चल बता भैया आई मड़ाई वालन का औकात करा मैं लेके छू देला यही में ढुकल हम ना रुकल तू रहे जे चल रे पड़वा साला भाग निकला कौन हम माइकल ये आई बा दुआरे में माथ पर परा तट के पड़े चल का कोई बुढ़ऊ कैसे हमने लेके मार देलिए रे केवना लइका के हाय केवना लइका के ड्राइवरवा के निकला आही ए बुढ़ऊ देबरा तोरे बेटा हटुए हां मरे लइका गरीब लइका केहू गरीब रहे तो दुनिया में जिए ना देबा सो गरीब रहो अब तो बुढ़ऊ तोरी बतियावा काला तोरी घर जाओ चढ़ के बतिया गरीब रहो तो अमीरता उ पहले चुप देखाई कर बात सुना अरे एकर बेटा चल गई ढेर बोली तो मारल जाई सुना उल्टे मारम न सुना पहले बात बोल ता लइका बा भाई फोड़ला उखड़ला नहीं तो तोरते हथवा वही में चबा गलती मशीन नहीं है जल्दी बोले ए गर्ची बनी या लइका बा या मारल जाई लसा कैसी तू मार लिया रे कैसी मार लिया कैसे मार देला? कैसी मार ली अरे ऐसे कौन माननी का तार काहे गाना के? इनकर बेटवा गाना बजाओ तोरा 3 रुपया के गाड़ी ले लेबा लोन पे कमा तो अच्छा, रुपया भर दिन तोरा लइका रहल हाँ, मार। अरे नटिया त नाही तो गलत नाही हाँ। अपन लइका के बुद्धि नहीं के देले का बोला? हां बोल, बोल। बच्चनियन खन गाना बोल, बजाता बोल, बोल। गाना बजाता रे हां ढोड़ी का दुनिया के आशी के बात आशिक बा हाउ जवन तोर गौले तार लोग का बता रखा वो कहना के मारे वाला पैदा हमार लइका के मारे खातिर चल जा गेल पाइला मुझे बजाले बजा हमनी के वीडियो कौले रहित नु ए चमड़ी कैसे भतार कली अरे मत के सुन कैसे भतार कली से जितना गाना चलल ढूढ़िया के नी चलो धियाना बा, पूरा 50 करोड़ आदमी देखलो मने कहू पढ़ लिखल ना रहा ना हैं कर मत के। हमनी के वीडियो कौले रहित नु चप्पल लेके गोड़ में निकल कर मारी ओकर मुंह पीट देल रहती हाँ, गाने गा दे गरीब आदमी ना लोन पे गाड़ी चलाई तोहरी डर से ढुकल है भी ए चलाई बेटा के समझा दो रे कि केहू भी से ना चलाई रे बुढ़वा
मार का जेबू यही तू एकर बेटा नहीं खेकर के मारल जाओ ए मारल के तो बेटी बन रही तो गाड़ी पे बैठी ई नहीं खन ए भैया रे आवा आओ ना गाना बजाओ ठीक कहल जाला अपन केहू गलती ना मान लाई अपना बेटा के सिखल जाला कि हरे का कइले कि मरली है सर जौन बेटा के ठीक बा कोनो गाना खराब ना होला सब जे गावत अच्छा अच्छा गाना बाटे लेकिन जहाँ तमीज से बजावे के चाहिए नु का हमनी के जाते जब पांच गो मिल के तू गाना बजाओ है बस काल तला जना लगी आय तू अपना माई के आऊ अपन बहिनिया के भिले बजाई गाना तो कर निक लगी जो गला पूरा कहा आवत तो जे बेटा को रहले के काट जे नोती होला दुआरी पे जंगला की ना